सकल न्यंमिपिन्त ज्वजलपा। थौंया 127गु कः नेवाः म्ये ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने थ्व शान्तराज शाक्य थ्यंकः वये धुन। थौंया ज्याझ्वलय् सकल न्यंमि पासापिन्त लसकुस दु। थौं नेपाल संवत् 1144 बछलागा द्वितीया खः। अथे धइगु 2081 साल जेठ महिनाया 12 गते सन्चरबार। थ्व हे वइगु जेठ 15 गते मंगलबार खुन्हु गणतन्त्र दिवस। गणतन्त्र दिवसया लसताय् सकल परिवर्तनकारी पासापिन्त दुनुगलंनिसें भिन्तुना देछायाच्वना। गणतन्त्र दिवसया लसताय् छपु गणतन्त्रया म्येपाखें थौंया ज्याझ्वः न्ह्याके। गणतन्त्रं जक जिमित गनं गाः, जुइमाः उलि हे उगु तन्त्र महान, विश्व मिखाय् सिचुक लुइमाः, नेपाः अजलं उलिगु समान, माः उगु हे गणतन्त्र जिमित माः, संघ मुना हे दइच्वंगु, जातितय्सं दइ गन थः लागाय्, थःगु नुगः हे ब्वइच्वंगु, थुगु हे जातीय स्वशासन हयेत जिमिसं नं गुलि पाये धुन ज्यान। थुकथं म्ये च्वयातःम्ह पति दुर्गालाल श्रेष्ठ खः, लय् तयातःम्ह सुरेन्द्र श्रेष्ठ, अले हालातःपिं सुरेन्द्र श्रेष्ठ, संगीता शाक्य व पासापिं खः। न्यनादिसँ गणतन्त्र दिवसया लसताय् छपु म्ये। गणतन्त्र जक जिमित गनं गाः, जुइमाः उलि थुगु तन्त्र महान। विश्व मिखाय् हे सिचुक लुइमाः, विश्व मिखाय् हे सिचुक लुइमाः, नेपाः अजलं उलिगु समान, नेपाः अजलं उलिगु समान। गणतन्त्र जक जिमित गनं गाः। माः उगु हे गणतन्त्र जिमित माः, संघ मुना हे दइच्वंगु। माः उगु हे गणतन्त्र जिमित माः, संघ मुना हे दइच्वंगु। जातितय्सं दइ गन थः लागाय्, थःगु नुगः हे ब्वइच्वंगु। थुगु हे जाति स्वशासन हयेत, थुगु हे जाति स्वशासन हयेत, जिमिसं नं गुलि पाये धुन ज्यान, जिमिसं नं गुलि पाये धुन ज्यान। गणतन्त्र जक जिमित गनं गाः। जिमिसं स्यू जातीय उपेक्षा धइगु छु खः गुलि नुगलय् दु। जिमिसं स्यू जातीय उपेक्षा धइगु छु खः गुलि नुगलय् दु। थः हे थः तक जक जिमित गन गाः। जुइमाःगुलिं थुगु तन्त्र महान। विश्वमिखय् हे सिचुक लुइमाः, विश्वमिखय् हे सिचुक लुइमाः। नेपाः अजलं हुलेगु समान, नेपाः अजलं हुलेगु समान। गणतन्त्र जक जिमित गन गाः। न्यनादिल थौंया दकलय् न्हापांगु म्ये। थ्व धुंकाः वंगु नेवाः म्ये ज्वनाः ज्वजलपा, भिन्तुना, सुभाय् नापं थीथी कथंया स्टिकर छ्वयाहयादीपिनिगु नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां कान्छापाया क्वःजु सुदेश लाकार, रमेश कपाली, रवि जोशी, राजु सिक्राकार, रत्नमाया जोशी, चौथी महर्जन, अमृतरत्न ताम्राकार, विद्या प्रधान परिवार, बिन्दु श्रेष्ठ, सुमन तुलाधर, मैया महर्जन, रत्नमाया घुलु, गीता खड्गी, रवि जोशी व किरण खड्गी। थथे वंगु ज्याझ्वः मुखं 66म्हेसिनं चाहिँ शेयर यानादीगु जुल। उकी मध्ये सरिता देसार, राजवीर डंगोल, जयप्रकाश शाक्य, चन्द्र हेरा, पुरुषोत्तम तमखु, नरेश श्रेष्ठ, सञ्जीव बज्राचार्य, सजनी महर्जन, रामबाबु श्रेष्ठ, सान्छोरी शाक्य, सुदेश लाकार, धर्मकृष्ण सिकर्मी, मदनमान राजभण्डारी, निनु श्रेष्ठ, अमरबहादुर डंगोल, आनन्दमोहन रञ्जित, भावना घिसिङ, नारायण महर्जन, राकेश महर्जन, गंगाराम महर्जन व रमेश कपाली। थुकथं मदनमान राजभण्डारीजुं स्वंगू ग्रुपय्, राकेश महर्जनजुं निगू ग्रुपय्, नरेश श्रेष्ठजुं निगू ग्रुपय्, अले रमेश कपालीजुं 21 ग्रुपय् ज्याझ्वः शेयर यानादीगुलिं छिकपिं सकसितं नं यक्व यक्व सुभाय् दु। आः थ्व धुंकाः कमेन्ट ब्वनेगु स्वये। मदनमान राजभण्डारीजुया कमेन्ट थुकथं दु। ज्वजलपा शान्तराजु, मिति थौं वैशाख 5 गते मखु, जेठया 5 गते खः, सचय् यानादिसँ धकाः वय्कलं चाहिँ च्वयादीगु जुल। उखुन्हु स्ट्याटसय् जिं चाहिँ नि जेठया 5 गते जुइमाः, वैशाखया 5 गते जुयाच्वंगुलिं वय्कलं चाहिँ नि होश दय्का बियादीगु जुल। व सचय् नं यायेत नं वय्कःयात चाहिँ नि यक्व यक्व सुभाय् दु। थथे वय्कःया कमेन्ट थुकथं नं ल्यं दनि। नमस्कार, भवतु सर्व मंगल। आज नेपाल सम्बत 1144/7,1/10,7 अर्थात् 1144 बछलाथ्व दशमी शनिबारको सबैलाई ज्वजलपा। भिं सुथ, सबै सुखी र निरोगी होऊन्। आज 2081 जेठ 5 वैशाख शुक्ल दशमी, 18 मे 2024 शनिबारको दिनमा भगवान श्री शनिदेवको कृपा हामी सबैलाई प्राप्त होस् भनी कामना गरौँ। जय शनि महाराज। धकाः चाहिँ नि मदनमान राजभण्डारीजुं चाहिँ नि च्वयादी थें तुं प्रमोद अमात्यजुं तारेमाम धकाः धयादिल। थुकथं किशोर तुसःजुं ज्वजलपा शान्तराज दाजु, ज्याझ्वः पूवंक न्ह्याइपुक न्यना। बुद्ध जयन्ती लसताय् जिगु रचनाया म्ये ईत ल्वय्क थ्वय्का बिज्यात व कमेन्ट नं न्यने खन। उकिया निंतिं आपालं सुभाय् दु। जिं न्ह्याबलें न्हापालाक कमेन्ट नं ल्यति ल्ययाः न्यनेगु, अले हानं छसिकथं म्ये न्यं वनेगु याना। थ्व खँ सीकाः गज्याःम्ह ह्वान्तां जुइ धकाः मतिइ तल जुइमाः। किशोर तुसः भाजु, थथे थथे जुल धकाः धायेवं ह्वान्तां धायेमाः ला मरु, मखु ला। थःथः गुगु कथं जिल उकथं न्यनेगु खः। अले वय्कःया कमेन्ट थुकथं दनि। आः कमल प्रकाश मल्लया मेगु छपु गजल दु, व छपु न्यने दुसा ज्यू थें ताया। थुगु गजल न्यनाः न्यंपिन्त नं आनन्द हे वइ जुइ धकाः भलसा कयाः थौंयात थुलि हे याये, सुभाय् धकाः च्वयादिल। वय्कलं हानं थथे नं च्वयादीगु दु। उखुन्हुया वालय् गजल छपु इनाप यानातयागु शान्तराज दाइया त्वःफितुकनि कमेन्ट अलग, इनाप अलग यानाः च्वयातयागु धकाः वय्कलं च्वयादिल। किशोर तुसःजु, छिगु कमेन्ट ब्वना ला न्ह्याइपुसे च्वन, सुभाय् दु। थन कमल प्रकाश मल्लया मेगु छपु गजल धकाः धाःबलय् कमल प्रकाश मल्लं गजल म्ये हालातःगु पति म्ये च्वयातःगु ला जिं ला मस्यू ला। आः छिसं सायद चाहिँ नि थ्व कमल क्षेत्रीया म्ये धयादीगु जुइ। तर थ्व गुपति म्ये धइगु नं थन उल्लेख मजूगुलिं जिं हाय्के मसिन ला। थ्व चाहिँ नि स्पष्ट जुल धकाः धाःसा लिपा हाय्केगु जुइ। तर छिगु चाहिँ नि उखुन्हुया इनाप यानादीगु चाहिँ नि जिं मखन, व गन लात, गुकथं लात ला, थुके चाहिँ नि जिं क्षमा फ्वनाच्वना। थुकथं सञ्जय शाक्यजुया चाहिँ नि तारेमाम भगवान शरण धकाः च्वयादीगु दु। थथे काजीरत्न महर्जनजुं बुद्ध जयन्ती वइगु लसताय् श्लोक छपु पाठ याना धकाः वय्कलं थुकथं च्वयादिल। बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, धर्मं शरणं गच्छामि। थ्व काजीरत्न महर्जनजुं चाहिँ च्वयादीगु पति बुद्ध जयन्ती लसताय् श्लोक खः, तर थ्व श्लोक भचा च्वय्क्वय् लात थें च्वं। बुद्धं शरणं गच्छामि, धर्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि जुइमाःगु पति खः थें च्वं ला। जिं नं बांलाक मस्यू ला। राजेन्द्र बी श्रेष्ठजुं भिं सुथ ज्वजलपा शान्तराजु धकाः च्वयादी थें तुं प्रकाशमान सక్కుजुं ओं नमो रत्नत्रयाय धकाः च्वयादिल। आः थ्व ओं नमो रत्नत्रयाय धकाः चाहिँ नि न्हापा शाक्यतय्सं, वज्राचार्यतय्सं अर्थात् चाहिँ नि वज्रयानतय्सं यक्व हे धाइगु पति खः। थौंकन्हय् थ्व धाये भचा त्वःफिना वन थें च्वं। थुकिया ओं नमो रत्नत्रयाय थुकिया ठ्याक्क अर्थ छु धइगु चाहिँ नि जिं नं बांलाक चाहिँ नि त्वाः मथुइ धुंकल हला। लिपा पतिकय् प्रकाशमान शाक्यजुं थुकिया छकूचा चिचाकलं बयान यानाः कनादिल धकाः धाःसा अप्वःसित सीके दइ धइगु चाहिँ नि जिगु चाहिँ नि इनाप जुल। क्षमा यानादिसँ, प्रकाशमान सक्व जुइमाः, प्रकाशमान शाक्य धाये लात। थ्व धुंकाः जयप्रकाश शाक्यजुया कमेन्ट वयाच्वंगु दु, वय्कलं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराज दाजु, थुगुसी नं जि ल्हासा वना वइगु जुयाः छगू खँ च्वयाच्वना। झी नेपाःया लिच्छवि जुजु अंशुवर्मा सँदेया शक्तिशाली जुजु सङचङ गम्पोयात थः म्ह्याय् भृकुटी बियाछ्वःबलय् यक्व क्वसः नापं तसकं बांलाःम्ह बुद्ध भगवान शाक्यमुनिया मूर्ति नं क्वसः बियाछ्वःगु जुयाच्वन। सङचङ गम्पो जुजुया निम्ह कलाःपिं दुगु झी सकसिनं ब्वनातयागु हे जुल। छम्ह वेन्चिन, अले मेम्ह झी भृकुटी। अथे धइगु थन यानि धकाः वय्कलं च्वयादीगु, थ्व यानि धइगु शब्द जितः भचा मछिं थें ताःगुलिं थ्व यानि शब्द मछिंसे अथे धइगु धइगु शब्द तयाबिया। अथे धइगु चीनया श्वेत तारा व नेपाःया हरित तारा। खः ला जुजु सङचङ गम्पोया मेपिं नं निम्ह कलाःपिं दु धाःगु न्यना। चीनया वेन्चिन व नेपाःया भृकुटीपाखें मस्त दु धाःगु मन्यना। गुलि नं मस्त दु धाल मेपिं कलाःपिन्पाखें दुगु धाइ। अथे ला जुजु सङचङ गम्पोया मेपिं कलाःपिं दःसां वेन्चिन व भृकुटीया नां जक हे न्ह्यःने वइ। जुजु अंशुवर्मां बियाछ्वःम्ह शाक्यमुनित जोखाङ गुम्बा तसकं बांलाक बुद्धयात ल्वय्क गुम्बा दय्काबिल। उखे चीनं बियाहःम्ह बुद्धयात रामोचे गुम्बा दय्काबिल। तर रामोचे गुम्बा सिबय् नं नेपाः स्वकाः दय्कातःगु जोखाङ गुम्बा तसकं बांलाःगुलिं चीनया राजकुमारीया मन डाहा जुयाः थः भाःत जुजु सङचङ गम्पोयात कचिंगः थनाः थःम्हं हइम्ह रामोचे तयाब्यूम्ह बुद्धयात जबरजस्ती जोखाङ गुम्बाय् तय्के बिल। जोखाङ गुम्बाय् तयातःम्ह भृकुटीं हःम्ह बुद्धयात रामोचे गुम्बाय् तयाः हिलाबुला यानाब्यूगु खँ सँय्‌तय्‌गु समाजय् तसकं बय्‌बय् जुयाच्वंगु दु। रामोचे गुम्बा व जोखाङ गुम्बा अथे हे 5 मिनेट जक तापाः। न्यनाकथं झी थन हिरण्यवर्ण महाविहारय् च्वंम्ह शाक्यमुनि बुद्ध व आः थन ल्हासाय् रामोचे तयातःम्ह नेपालं हःम्ह बुद्ध तसकं ज्वःलाः धाइ। व हे छम्ह कलाकारं दय्कातःगु धाइ। सँय्‌तय् द्यःया ख्वालय् चुलुं पाना तइ, झी पाइ मखु, थौंयात थुलि हे जुल। थ्व खँय् सुयां बिमति दःसा कमेन्ट यानादीत इनाप याना। जय मांभाय् धकाः चाहिँ नि जयप्रकाश शाक्यजुं च्वयादीगु जुल। जयप्रकाश शाक्यजु, जिगु नं छगू धायेगु चाहिँ नि थुके खँ दत। छिसं चाहिँ नि थन हिरण्यवर्ण महाविहार व रामोचे च्वंपति द्यः चाहिँ नि ज्वःलाः, छम्ह हे कलाकारं दय्कातःगु धकाः चाहिँ नि न्यना मखु ला। आः थथें तुं मंगलय् च्वंगु तःगः गंया सः व अन गुम्बाय् चाहिँ नि ल्हासाय् च्वंगु छगू चाहिँ नि गुम्बाय् च्वंगु तःगः गं दु हं। व सः तसकं ज्वःज्वःलाः हं। व गुम्बाय् च्वंगु चाहिँ नि तःगः गं नं थ्व यलय् च्वंगु पति तःगः गं दय्कातःम्हय्‌सिनं हे दय्कातःगु। व निगलं चाहिँ नि साइज नं अय् अय् च्वं, गं थाइबलय् चाहिँ नि आवाज गुकथं वइगु खः। व सः नं ज्वःलाः धइगु पति जिं उखुन्हु छगू किताबय् जिं ब्वनागु दु, थन द लुमंसे वःगुलिं न्यनागु जुल ला। आः थथें तुं सँय्‌तय् द्यःया ख्वालय् चुलुं पाना तइ धाःगु, थ्व चुलुं धइगु जिं मथुल का थ्व। ला, अकिं लिपा पतिकय् थ्व चुलुं धइगु छु धइगु चाहिँ नि स्पष्ट न्यने दःसा ज्यू धइगु जुल। कमेन्टया लागि यक्व यक्व सुभाय् दु। थथे ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजु, भिं सुथ, थौं नेपाल सम्बत 1144 बछलाथ्व दशमी सञ्चरबार, जेठ 5 गते शनिबार, 2081 साल खुन्हु पोस्ट जूगु लोकं ह्वाःगु थ्व ज्याझ्वः नेवाः म्हिगः 158या प्रस्तुतिया लागि छपिन्त आपालं आपाः सुभाय् धकाः धयादिल। जिगु नं छितः यक्व यक्व सुभाय् दु। आः रमेश कपालीया कमेन्ट न्ह्यःने वयाच्वंगु दु। वय्कलं थुकथं च्वयादीगु दु, न्हापां 2568 थ्यंगु स्वांया पुन्हिया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना दु। थ्व कन्हय्‌त बुद्धं जन्म कयाः तपस्यां ज्ञान कयाः नापं थ्व खुन्हु महापरिनिर्वाण जुयाः बिज्याःगु दिंयात कयाः बुद्ध जयन्ती धकाः हना वयाच्वंगु दु। नापं स्वनिगःया पिने भ्वत अर्थात् बनेपाय् च्वंम्ह महामाया माता चण्डेश्वरी देवीया जात्रा नं थ्व खुन्हु न्ह्याइगुलिं थ्व दिंयात चण्डी पुन्हि धकाः नं हना वयाच्वंगु खने दु। थःके दुगु आस्थां स्वांया पुन्हि, चण्डी पुन्हि, बुद्ध जयन्ती, वैशाख महिनाय् लाइगु पुन्हि जुयाः वैशाख पुन्हि वा बछला पुन्हि धकाः न्ह्यागु कथं हनाच्वंसां थ्व पुन्हि थःथःगु पहलं हनीपिन्त भिन्तुना देछायाच्वना। थुगु ल्याः म्हिगः 158लय् गबलें मन्यनानिगु म्येत न्यने खन। शान्तरत्न शाक्यया रचनाय् मानकृष्ण वावया लसय् संगीता शाक्य व प्रकाश श्रेष्ठया सलय् थ्वःगु म्ये सुखयः न्ह्याम्हस्यां सुखयः धाःगु म्ये आःतक मन्यनानिगु जुयाः निकः स्वकः लिसा लिसा। अनं किशोर धुसः दाइया रचनाय् अमरराज सरया लसय् गीता शाक्य, मन्जिल व अमोघवीर बज्राचार्यया सकल मानवपिन्त भिंगु लँपु थन क्यने वा नरेन मानया रचना व लसय् मिनर्वा देवी बज्राचार्य सलय् लुमं जिमाः छ लः थें लुमं लिसें श्याम तमोटया रचना सुरेन्द्र श्रेष्ठया लसय् रामेश दिपा व रत्नशोभा महर्जनपिनि सलय् दनिनु दाजुकिजा दनिनु तताकेहेँ दनिनु पासापिं धुंकाः दुर्गालाल श्रेष्ठया रचनाय् न्ह्यू बज्राचार्यया लय् तयाः आनिछंगि द्वलम्यं हालादीगु भगवान जितः दर्शन ब्यु धुंकाः सञ्जीव बज्राचार्यजुं धन्यताय् लोकेश्वर प्राणी रक्षा यावरे धुन पुयादिल। थ्व सकल म्ये च्वमि लय्मि नाप म्ये हालादीपिन्त जिगु नमन यानाः सुभाय् बियाच्वना धकाः चाहिँ नि रमेश कपालीजुं चाहिँ थःगु कमेन्ट क्वचाय्कादिल। नेवाः म्हिगः पूवंक यानाः कमेन्ट यानादीगुलिं छितः छतां बेस सुभाय् दु। नापं कमेन्टय् छिसं भ्वंतय् चन्देश्वरी जात्राया खँ च्वयादीगुलिं जितः नं चन्देश्वरी जात्राया बारे छत्वाःचा खँ तसः तये मास्ति वल, न्यनादिसँ। छिसं धयादी थें स्वांया पुन्हित चन्दे पुन्हि, बुद्ध जयन्ती, वैशाख महिनाय् लाइगु पुन्हि जुयाः वैशाख पुन्हि वा बछला पुन्हि धाइ धइथें थ्व खुन्हुयात चासुं पुन्हि, भ्वं पुन्हि नं धाइगु जुयाच्वन। थ्व पुन्हि खुन्हु भ्वंतं हे चन्देश्वरी मांजुयात खतय् तयाः जात्रा याइ। थ्व खः स्वराः त्वालय् च्वंगु दबुली दय्‌की। थ्व खः दय्‌केगु ज्या भ्वंतय् च्वंपिं साय्‌मितय्‌सं याइ। गथे कि येँय् फागु पुन्हिबलय् कुमारी छेँया न्ह्यःने थनीगु यःसिं साय्‌मितय्‌सं माःगु व्यवस्था यानाः वय्‌कःपिन्सं थनीगु खः। थथे हे भ्वंतय् च्वंपिं साय्‌मितय्‌सं थ्व चन्देश्वरी मांजुया खः दय्‌केगु जुयाच्वन। पुन्हि निन्हु न्ह्यःनिसें थ्व खः दय्‌केगु न्ह्याइ। मेगु भचा चिधंगु खः बगु त्वालय् च्वंपिं आचाजु, अथे धइपिं कर्माचारीपिन्सं दय्‌की। थथे हे मेगु चिधंगु खःयात पिला खः धाइ। थ्व लाय्‌कू त्वालं स्वराः त्वालय् हइ। थथे यानाः बाजं थानाः तःजिक स्वखः जात्रा याइ। थथे हे थ्व पुन्हि खुन्हु पलाञ्चोक भगवती नं तःजिक जात्रा जुइ। थ्व धुंकाः ज्योतिरत्न शाक्यजुं छज्वः थुकथं च्वयादीगु दु। जन्म जयन्ती व जयन्ती खँग्वःया अर्थ फरक खः धकाः वय्‌कलं स्पष्ट यानादीगु दु। थथे हे माणिक शाक्यजुं ज्वजलपा दाजु भिं सुथ धकाः धयादी थें तुं अनिल सुवालजुं ज्वजलपा शान्तराज, नेवाः म्हिगः 158 बांलाः, स्वांया पुन्हि लसताय् भिन्तुना, भवतु सब्ब मंगलम धकाः वय्‌कलं च्वयादिल। थथे हे गगन शिल्पकारजुं नेवाः बाखं ब्वनादिसँ धकाः च्वयादिल। गगन शिल्पकारजु बाखं ब्वनादिसँ धकाः धयादीगुलिं छितः यक्व यक्व सुभाय् दु। जिं बाखं न्हिं न्हिं मखुसां चाहिँ नि इलय् ब्यलय् चाहिँ नि बाखं पोस्ट यानाच्वनागु दु। छिगु वालय् चाहिँ नि न्ह्यःने ठ्याक्क मवःसा चाहिँ नि जिगु प्रोफाइल पुइकाः नं चाहिँ अन न्यनादी फु। थथे गीता खड्गीजुं चाहिँ नि स्वांया पुन्हि लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना धकाः भिन्तुना देछायादी थें तुं किरण खड्गीजुं ज्वजलपा दाजु, लिबाकसां स्वांया पुन्हि बुद्ध जयन्ती लसताय् सकल नियमी नेपाःमिपिन्त भिन्तुना देछासें बुद्ध भजन छपु इनाप यानाच्वना धकाः चाहिँ नि वय्‌कलं च्वयादीगु जुल। किरण खड्गीजु छितः नं चाहिँ नि स्वांया पुन्हि लसताय् भिन्तुना दु। आः चाहिँ नि बुद्धया म्ये धकाः ठ्याक्कै मखुसां चाहिँ नि छपु ज्ञानमालाया म्ये न्यनादिसँ। मनया खिति चुइकी, ज्ञानी मत च्याकी, निनिपिनि मेला खः थ्व, छुं मदु मेगु सीकी। थुकथं चाहिँ धयाः चाहिँ नि थ्व ज्ञानमाला म्ये च्वयाः लय्‌तयातःम्ह पति भीमबहादुर नकःमि खः। थ्व म्ये हालातःम्ह पति रमना श्रेष्ठ खः। म्ये बांलासे च्वं, न्यनादिसँ। थ्व म्ये छिगु नामय् जुल। मनया खिति चुइकी, ज्ञानया मत च्याकी। मनया खिति चुइकी, ज्ञानया मत च्याकी। निन्हु पिन्हुया मेला खः थ्व, निन्हु पिन्हुया मेला खः थ्व, छुं मदु मेगु सीकी। भगवान नाकय् फय्‌की, भगवान नाकय् फय्‌की। भगवान नाकय् फ्यकी। भगवान नाकय् फ्यकी। भगवान नाकय् फ्यकी। भगवान नाकय् फ्यकी। म्ये धुंकाः नेपाल भाषाय् नांजाःम्ह उपन्यासकार धुसां साय्मि बारे छता निता खँ प्याके। उपन्यासकार धुसां साय्मि नेपाल भाषा उपन्यास विधाय् दकलय् न्हापांम्ह उपन्यासकार खः। नेपाल भाषाय् उपन्यास पिहां मवःनिबलय् वय्कलं दक्वसिबय् न्हापां नेपाल सम्बत 1074 सालय् मिसा नांगु उपन्यास च्वयाः पिके यात। थ्व पिहां वये खतं हे थ्व उपन्यासत श्रेष्ठ सिरपाः नं प्राप्त जुल। थ्व धुंकाः वय्कःया छगू धुंकाः मेमेगु नेपाल भाषाय् उपन्यासत पिहां वल। थौं तक वय्कःया छगू दर्जनं मयाक नेपाल भाषाय् उपन्यास पिहां वये धुंकल। वय्कः नेपाल भाषाय् जक नांजाःम्ह उपन्यासकार मखु, हिन्दी व खस भाषाय् नं उलि हे नां चले जूम्ह उपन्यासकार खः। वय्कःया हिन्दीं थीथी उपन्यास पिहां वःगु दु थें तुं मंकाः नामं खय् भाषां नं उपन्यास पिहां वःगु दु। धुसां साय्मिया न्हापायागु नां गोविन्द बहादुर मानन्धर खः। लिपा वय्कलं धुसां साय्मि धकाः नां हिलादिल। वय्कः मचाबलय् मसय् च्वनीगु जुयाच्वन। वय्कलं नेपाल भाषां छाय् च्वल धइगु बारे छगू जिज्ञासा सुके सुकें दये फु। यदि छिके नं अज्याःगु जिज्ञासा दुसा थौं थन जिं कनेत्यना। वय्कःयात छम्ह पत्रकारं छि साहित्य ख्यलय् गुकथं लाः वल धकाः न्यंगु जुयाच्वन। थुकिया लिसः वय्कलं थुकथं बियादिल। न्हापा ला जि थन येँय् च्वनीगु खः, लिपा जितः बाज्यां आखः ब्वंकेत तराईलय् ब्वना यंकल। जिं नेपाली, अंग्रेजी ला थन हे सय्कातयागु दु, तर तराईलय् हिन्दीं ब्वंकेगु, जि अन हिन्दी मसल। गुकिं यानाः जि स्कुलय् छगू क्लास क्वय् ब्वनेमाल। लिपा मजिल जिगु हिन्दी बांलाके माल धकाः जितः हिन्दी किताब ब्वंकेगु सुरु यात। ब्वंकेगु नं छु ब्वंकल धायेबलय् प्रेमचन्द व शरतचन्द्रया किताब ब्वंकल। उमिया किताब स्वयाः जिगु मनय् नं अथे हे छगू बिचाः दनावल कि नेपाःया प्रेमचन्द व शरतचन्द्र छाय् मजुइ थें। थ्व बिचाः जि साहित्यकार जुया वःगु मखु कि अथें दनावःगु खः। व हे झ्वलय् जिं च्वयेगु सुरु याना, तर जि हिन्दी ब्वनीम्ह जूगुलिं जिं हिन्दीं च्वयेगु सुरु याना। थुकथं जि साहित्यय् लाः वल। थथे वय्कःयाके उम्ह पत्रकारं हानं थथे न्यंगु जुयाच्वन, छि हिन्दीं च्वइम्ह जुयाः नं नेपाल भाषा साहित्यय् गय् लाः वल? थुकिया लिसः धुसां साय्मिं थुकथं बियादिल। नेपाल भाषाय् गय् यानाः लाः वल धायेबलय् जि बनारसय् युनिभर्सिटी आइए ब्वनाच्वनागु। छन्हु जि अन चाःहिलाच्वनाबलय् नेवाः भाषां खँ ल्हानाच्वंपिं निम्ह मनू खन। तुयुगु पाइजामा व गेरु रंगया कुर्ता फिनातःपिं थ्व मनूत नेवाः भाषां खँ ल्हानाच्वंगु खनाः जितः आश्चर्य नं जुल। उकिसं विदेशय्। उकिं जिं अथें इपिं नाप खँ ल्हाः वना। इपिं निम्ह लानाच्वन, छम्ह प्रेमबहादुर कसाः व मेम्ह पुष्पलाल। अनया प्रेमबहादुरं जिगु एड्रेस नं काल। लिपा वय्कलं जितः पौ च्वयाहल। छकः वय्कलं जितः नेवाः भाषां बाखं छपु च्वयाहजि, माःगु जिं मिले यानाबी धकाः पौ छ्वयाहल। जितः लुमंनि, उबलय् जिं भाग्यरेखा धाःगु बाखं च्वया छ्वयागु खः। उकिं जिं जम्मा छगू लाइन जक नेवाः भाषां च्वये फत, मेगु ला फुक्कं हिन्दीं च्वय्का। उकित प्रेमबहादुरं दय्काः छापय् यानाहल। वयां लिपा जितः प्रेमबहादुर बाहेक श्रावणय् सुदर्शनं नं पौ च्वयेगु यानाहल। जिं च्वःगु बांलाः, च्वयातः हुँ धकाः उत्साहित यानाहल। जिं च्वया थें हिन्दीं सिबय् नेवाः भाषां जिगु बाखं यय्काहल। जुजुं जुजुं नेवाः भाषां जक च्वयेगु जुयावन, हिन्दीं च्वयेगु त्वःफिना वन। हानं व हे इलय् प्रेम दाइनं च्वसापासा नं दय्कल। वय्कलं ला खास यानाः नेवाः भाषां च्वयेगु यायेमाः धकाः प्रेम फ्रेन्डया रूपय् च्वसापासा धकाः नां तःगु खः। तर जिं धाःसा भाय् मथुयाः उकित च्वसा पासा, मच्वसा पासा मखु धइगु अर्थय् व्याख्या यानाबिया। जिं अथे धाल धकाः जितः गुलिसिनं ला हानं हाय्कल। अनं जि नेपाः वया, अबलय् थन लेखक जूसा गाः, थ्व नेवाः भाय्‌या लेखक, थ्व नेपालीया लेखक धइगु भेदभाव मदु। जितः नेपालीया लेखकत सःमं नं मानय् याः, लेखनाथं मानय् याः, देवकोटां हे मानय् याः। नापं जि नेवाः भाय्‌या लेखक जूगुया प्रेम दाइगु थें हे अरुणया मां, अरुणया मां धइम्ह डाक्टर अरुण साय्मि वय्कःया काय् खः। अरुण साय्मिया मां, अर्थात् धुसां साय्मिया जहानय् नं उतिकं ल्हाः दु धइगु चाहिँ वय्कःया धापू जुल। थ्व जुल नांजाःम्ह उपन्यासकार धुसां साय्मि नेपाल भाषा साहित्य ख्यलय् गथे लाः वल धइगु बारे वय्कःया लिसः। थ्व जुल नेपाल सम्बत 1123 यागु सन्ध्या टाइम्स न्हिप्वःया तसपतिं ल्ह्ययाहयागु खः। थ्व न्ह्यब्वयातःम्ह सुरेश खः। थौंया थ्व चाकुमाकु फाकु छितः गथे ताल थें छुं कमेन्ट याये माःगु दःसा च्वयादिसँ। निज्वः च्वयाः थ्व प्रस्तोतायात तिबः बियादिसँ। आः छपु यःत्यःया म्ये न्यनादिसँ। छंगु लुमन्तिं क्वात्तु क्वाकाः, इलं जितः थ्वात्तु थ्वाकाः, च्वने जि गुलि नं प्यंकु प्यंकु, ख्वाः छकःसां क्यं जितः। ल्यासे ल्याय्म्ह बैसय् यःम्हेसिया ख्वाः छकः जक स्वये नं गुलि आपुल, ख्वाः छकः जक खंसां गुलि न्ह्याइपु। थ्व म्ये च्वयातःम्ह बालगोपाल श्रेष्ठ खः। वय्कः स्वकुमि जूसां थौंकन्हय् भ्वचिं हे नेदरल्यान्डय् च्वनादीगु दु। वय्कलं छ्वयाहयादीगु थ्व म्ये हालातःम्ह महन्तलाल मल्ल खः, लय् तयातःम्ह सूर्यबहादुर श्रेष्ठ खः। न्यनादिसँ, साधारण रेकर्ड यानातःगु पति थ्व म्ये। सेयर जुइगु ताल। छंगु लुमन्तिं पाटु पाका, इलं जितः पाटु पाका, च्वने जि गुलि पाछा तसं क्यं जितः, छंगु लुमन्तिं पाटु पाका, इलं जितः पाटु पाका, च्वने जि गुलि पाछा तसं क्यं जितः, छंगु लुमन्तिं पाटु पाका। जिगु थ्व नुगः ख्वया हे च्वंसा, गुगु पाः छंगु स्वये दुसा। जिगु थ्व नुगः ख्वया हे च्वंसा, गुगु पाः छंगु स्वये दुसा। लनि ला स्याःगु छुं भतिचा, लनि ला स्याःगु छुं भतिचा, पाछा तसं क्यं जितः, छंगु लुमन्तिं पाटु पाका, इलं जितः पाटु पाका, च्वने जि गुलि पाछा तसं क्यं जितः, छंगु लुमन्तिं पाटु पाका। माःसा म्वाःबरु च्वये मते छ, सुं खना ग्याःसा नबी मते छ। माःसा म्वाःबरु च्वये मते छ, सुं खना ग्याःसा नबी मते छ। जिं ला स्वयाः छता लुधंके, जिं ला स्वयाः छता लुधंके, पाछा तसं क्यं जितः, छंगु लुमन्तिं पाटु पाका, इलं जितः पाटु पाका, च्वने जि गुलि पाछा तसं क्यं जितः, छंगु लुमन्तिं पाटु पाका। थ्व धुंकाः छपु पुलांगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये हालातःम्ह लगं त्वाः येँय् च्वंम्ह पूर्णमान शाक्य खः। लिपा वय्कः नेपालं कालिम्पोङय् च्वंचाल। वय्कःया मचाखाचा सकलें अन हे दु। अन हे च्वनाः वय्कःया मस्तय्सं नेवाः भासं खँ ल्हानाः नेवाः संस्कृति नेपालय् थें हे हना वयाच्वंगु दु। वय्कःया काय् भाजु पुण्यबहादुर शाक्य आः नं कालिम्पोङय् च्वनादीगु दु। थथे पूर्णमान शाक्य छय् भाजु सञ्जय शाक्य नं कालिम्पोङय् च्वनाः अन च्वंपिं नेवाःतय्त नेवाः भाय्, नेवाः संस्कृति व बौद्ध धर्म प्रचार प्रसार यायेगु ज्याय् सक्रिय जुयाच्वंगु दु। आः सञ्जय शाक्यया बाज्या पूर्णमान शाक्यं हालातःगु पति छपु डिस्क रेकर्डय् रेकर्ड जुयाच्वंगु म्ये न्यनादिसँ। गुलि त बांलाः नेपाल भाषा, सरल अति ल्हाये नं अःपु, छगू शब्दय् आपालं अर्थ मेगु भाषाय् खने मदुगु। थ्व म्ये च्वयाः लय् तयाः हालातःम्ह पति पूर्णमान शाक्य खः। छपु पुलांगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये थौं चाहिँ नि कमेन्ट बक्सय् चाहिँ नि नां दुम्ह पति सञ्जय शाक्य खः। वय्कःया नामय् देछा जुल। वंगु बसबार झीसं तःजिक स्वांया पुन्हि हन। स्वांया पुन्हि लसताय् छपु बौद्ध म्ये धुन न्यनादिसँ। थ्व म्ये थथे दु, जिमि यःम्ह व सुन्दरनन्द लिना वने प्रेम समुद्रस लाल कया। थ्व म्ये धर्मरत्न यमिं च्वयातःगु अरहतनन्द महाकाव्यया छकू कुचा खः। थ्व म्येया गायिका संगीता शाक्य खः। थ्व म्येयात सितारय् थानादीम्ह जयेश्वरमान प्रधान खः। धुन न्यने न्ह्यः थ्व म्येया छकूचा ब्वल न्यनादिसँ। जिमि यःम्ह सुन्दर नन्द लिना, जिमि यःम्ह सुन्दर नन्द लिना, वने प्रेम समुद्रस लाल कया, जिमि यःम्ह सुन्दर नन्द लिना, वने प्रेम समुद्रस लाल कया, थुगु राजसी वस्त्रत चुइके छ्वया, थुगु राजसी वस्त्रत चुइके छ्वया, वने याउँक चीवर वस्त्र पुना, जिमि यःम्ह सुन्दर नन्द लिना, जिमि यःम्ह सुन्दर नन्द लिना। आः थ्व म्ये धुन न्यनादिसँ जयेश्वरमान प्रधानयापाखें। थ्व धुंकाः टक्सार भोजपुरय् च्वंम्ह कलाकार श्याम तमोटं च्वयाः थःम्हं लय् तयातःगु म्ये न्यनादिसँ। थ्व हालातःम्ह रामेश श्रेष्ठ व पासापिं खः। गांगामं दना वा, बस्ती बस्तिं दना वा, थ्व देय् ख्वाः हिलेत दना वा। गां गामं दना वा, बस्ती बस्ती दना वा, गां गामं दना वा, बस्ती बस्ती दना वा, थ्व देय्‌या ख्वाः हिलेत दना वा, थ्व देय्‌या ख्वाः हिलेत दना वा। गां गामं दना वा, बस्ती बस्ती दना वा, गां गामं दना वा, बस्ती बस्ती दना वा, थ्व देय्‌या ख्वाः हिलेत दना वा, थ्व देय्‌या ख्वाः हिलेत दना वा। ल्हातय् च्वसः दुपिं फुक्कं च्वसः ज्वनाः दना वा। बाजं थाय्‌सःपिं फुक्कं बाजं ज्वनाः दना वा। ल्हातय् च्वसः दुपिं फुक्कं च्वसः ज्वनाः दना वा। बाजं थाय्‌सःपिं फुक्कं बाजं ज्वनाः दना वा। गां गामं दना वा, बस्ती बस्ती दना वा, गां गामं दना वा, बस्ती बस्ती दना वा, थ्व देय्‌या ख्वाः हिलेत दना वा, थ्व देय्‌या ख्वाः हिलेत दना वा। ल्हातय् ज्याभः दुपिं फुक्कं ज्याभः ज्वनाः दना वा। छुं हे मरुपिं वा फुक्कं छसः जुयाः दना वा। ल्हातय् ज्याभः दुपिं फुक्कं ज्याभः ज्वनाः दना वा। छुं हे मरुपिं वा फुक्कं छसः जुयाः दना वा। गां गामं दना वा, बस्ती बस्ती दना वा, गां गामं दना वा, बस्ती बस्ती दना वा, थ्व देय्‌या ख्वाः हिलेत दना वा, थ्व देय्‌या ख्वाः हिलेत दना वा। पुलु पुलु च्यानाच्वंपिं ग्वाला जुयाः दना वा। देय्‌या मतिना याइपिं सकलें छधी जुयाः दना वा। पुलु पुलु च्यानाच्वंपिं ग्वाला जुयाः दना वा। देय्‌या मतिना याइपिं सकलें छधी जुयाः दना वा। गां गामं दना वा, बस्ती बस्ती दना वा, गां गामं दना वा, बस्ती बस्ती दना वा, थ्व देय्‌या ख्वाः हिलेत दना वा, थ्व देय्‌या ख्वाः हिलेत दना वा। न्यनाच्वनादिल फेसबुकय् लोकं ह्वाःगु नेवाः म्येज्वः शान्तराज शाक्यपाखें। थौंया 157गःगु नेवाः म्येज्वः क्वचाल। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व सेयर यानादीपिं सकसित हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। थौंयात थुलि हे जुल, मेगु वालय् 160कःगु नेवाः म्येज्वः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।